संगवारी हो, रात के समय में गिरौदपुरी आना अउ आ करके यहाँ रुकना इतना गजब के लगथे नहीं, बहुत ही अच्छा लगथे। अउ यहाँ पूरा परिवार के साथ में आके, चाहे कोई भी सुविधा में आ, चाहे गाड़ी में आ, चाहे टाटा एस में आ, चाहे बड़े डीआई में आ या तो बस में आ, तो यहाँ गिरौदपुरी धाम के आनंद ही कुछ अलग मिलथे। अउ यहाँ आबे पूरा परिवार के साथ में, परिवार के साथ में आए के बाद यहाँ मस्त भोजन पानी के व्यवस्था करके आबे, एक दिन दो दिन रुकबे, इतना आनंद आथे परिवार के साथ में। खुशी खुशी एक दिन दो दिन बीत जथे यहाँ आए के बाद। अउ बहुत दूर दूर के जो आदमी मन आथे, ओमन तो हफ्ता भर रहिथे अपन परिवार के साथ। बढ़िया, कई झन मन ह घूमत घूमत गिरौदपुरी जाही, भंडारपुरी जाही, तेलासीपुरी जाही, मतलब सब जगह घूमत घूमत ऑल जाथे। अउ आज जैसे मैं आए हूँ रात में, मैं गे रहे हूँ कुछ काम से बाहर, तो मैं रात में आए हूँ। तो देख, यहाँ जब मैं देखत हूँ, ये देख सामने वहाँ मैं तुमन ला देखात हूँ कि यहाँ पूरा अपन पूरा परिवार ला लेके यहाँ आए हवय। अउ यहाँ आए के बाद खाना पीना बनाए के बाद मस्त सब झन खाना पीना खा के ए दे अब आराम करही। अउ यहाँ वो मन, वो उत्साह जो शहर में नहीं मिल पावय, घर में नहीं मिल पावय, है ना, वो सुकून शांति गिरौदपुरी में आके मिलथे। अउ है ना, ये तो एक परिवार हो गए। अब तुमन ला मैं अउ बहुत सारा परिवार के दिखात हूँ, अउ बहुत सारा गाड़ी में ये जगह पूरा आए हवय। ये देख ले, ये देख, कोई कार में आए हे, कोई वैन में आए हे, कोई टाटा एस में आए हे, कोई जिप्सी में आए हवय। तो बहुत बहुत गाड़ी आए हवय, अउ भीड़ भी ऐसे हवय जो बहुत ही गजब के लगत भी हवय। ये देखो, ये दूसरा परिवार है। अउ एक कोती जितना भी दुकान लगे रहिस, वो सब ला उखाड़ दे हवय, है ना, मतलब ये जगह ला हटा दे हवय। अउ हटाए के बाद ये जगह ला लास्ट में पीछे साइड लेके चले गए हवय। अउ जब खाली जगह हवय, तो खाली में इतना अच्छा लगत हवय कि बहुत गजब के सुंदर लगत हवय। अब एक कोती जितना भी धर्मशाला हवय, यहाँ में दो तीन धर्मशाला हवय, तो यहाँ सब में लाइट हवय, ऊपर में भी खाना बनात हवय अउ सोए के व्यवस्था हवय पूरा, है ना। पंखा वंखा, चार्जिंग वार्जिंग करे के पूरा व्यवस्था भी रखे हवय, ताकि दूर दराज से मोबाइल वाला मन आवत हवय तो कोई तकलीफ मत होवय करके। पहली समय रोड खराब रहिस गिरौदपुरी के, रोड खराब नहीं, कच्ची में रहिस, तो वो समय साइकिल में आवत रहिन गिरौदपुरी धाम। तो अभी सब जगह सुविधा हो गए हवय, तो मस्त का कहिथे अपन गाड़ी वाड़ी की व्यवस्था में आथे, है ना। तो मोबाइल वगैरह सबसे ज़्यादा हो गया अभी, तो मोबाइल की व्यवस्था, चार्जिंग होना चाहिए, तो जगह जगह यहाँ चार्जिंग चढ़ाए के लिए बोर्ड भी टांग दे हवय, है ना, टांग दे बोले तो लगा दे हवय, चार्जिंग भी लगा दे हवय। तो यहाँ हर चीज़ की सुविधा हवय। देख, रात के समय में लाइट इतना गजब के लगत हवय। देख, कपड़ा वपड़ा सब 2 दिन, 3 दिन, 4 दिन रहे बर आए हवय, तो यहाँ सब चीज़ के व्यवस्था करके रखे हवय। ये हरे भोजनालय, कोई अगर बाहर से आवत हवय, है ना, तो ये भोजनालय है, तो ये शायद एक आध दो दिन में इहो हट जाही अभी। त संगवारी हो, देखो, संगवारी हो, यहाँ के नज़ारा ही कुछ अलग रहिथे। मैं सोचे रहें यार, अपन काम से मैं 3 बजे तक आ जाहूँ ऐसे करके, तो 3 बजे आते हैं तो 4, 5, 6 मस्त आराम से घूमे रहिते हैं ऐसे करके सोचत रहें, लेकिन पूरा नहीं हो पाइस, काबर मैं 9 बजे रात के आए हूँ और 9 बजे रात के मैं वीडियो शूट करत हूँ। 9 बजे से आए हूँ, खाना वाना खा के वीडियो शूट करत हूँ मैं ह। अउ अगर दिन में जल्दी मैं आ गे रहिथंव तो अउ बहुत जगह मैं घूमे ल गे रहिथंव पंचकुंडी। ये चांस मोर मन रहिस कि मैं हा अमर गुफा जाहूँ, ऐसे करके सोचे रहेंव, दिन में आहूँ त करके। अब मोला सुबह थोड़ा जल्दी जाना है तो मैं नहीं जा पाऊँ, लेकिन हाँ, नेक्स्ट तारीख के मोर गाड़ी के, ये हरे टाटा एस मोर गाड़ी, तो मोर गाड़ी के हवय 18 तारीख, 18 तारीख के अगर बुकिंग के लिए बोले हवय, 18 तारीख के कहूँ मिल जाही बुकिंग ना, तो 18 तारीख में फिर मोला आना हवय गिरौदपुरी धाम। तो 18 तारीख के आहूँ तो फिर भले जायल मिलही मोला। गिरौद वाले बाबा भंडार। भाई, जब जगह इसने खाली मिलथे ना, तब थोड़ा अच्छा भी लगथे, है ना? जितना भी ये जगह दुकान रहिस, उतना हटिस हवय, वो साइड गिस हवय, पीछे साइड, तो ये जगह बहुत अच्छा जगह मिलिस हवय, गैप होइस हवय। तो अब चल, मैं तुमन ला रात के समय मेन मंदिर की तरफ लेके जात हूँ। जब मैं एक समय आए रहें तो वो जगह रात में रुके रहें, जब मैं छाता पहाड़ में चार पांच ठो हमन ह लाइट लगाल आए रहें त। तो अभी मैं ह ओतना समय जब आए हूँ तो भुइयां नापत देखावत रहेंव ना, तो अभी तो शायद तक ओमन आगे होही, एको झन नहीं है। तो मंदिर जगह ओमन हर हवय। हाँ, एक दो आदमी, वो देख, दूर से देख, एक दो आदमी दिखत हवय, भुइयां नापत नापत आवत है। तो जैसे आही तो ओमन दिखाहूँ फिर मैं। तो ये हरे मेन मंदिर की ओर जात हूँ रात में। तो अभी फिलहाल मोर तो नींद नहीं पड़त हे, अब नींद ह, तेकर सेती मैं रात में घूमत हूँ, वीडियो बनावत हूँ। तो लाइट, मेन लाइट होथे यार, लाइट ही अच्छा जगमगाथे, जगमग जगमग करत हवे। रात के 8 बजे तक मंदिर ह खुले रहिथे, ओकर बाद फिर जल्दी बंद हो जाथे। तो ये हरे भाई मेन मंदिर। तो अभी तो फिलहाल खुले नहीं है। अब ये हरे जैतखाम, बहुत पुराना जैतखाम है। एक कोती सब जगह दुकान रहिस, लेकिन सब दुकान ला हटा दे हवय। ए साइड साइड में पूरा दुकान रहिस, ये सब दुकान ला हटा दे हवय, तो थोड़ा अच्छा लगत हवय। अब सुबह दर्शन कर लूहूँ, ओकर बाद फिर मैं निकलहूँ घर। जितना भी भुइयां नापत नापत आए हवय ना, ओ मन ह नरियर ला दरवाजा जगह छोड़ के गे हे, काबर अभी बंद हो गए हे तेकर वजह से। संगवारी हो, मंदिर के परिसर में सीसीटीवी कैमरा वगैरह सब लगे हवय। अब वो नरियर ला उही जगह छोड़ के चल दे हवय। अब अभी बहुत झन आवत हवय भुइयां नापत नापत। अब अभी बज गए हवय रात के 10। तो चलो, मैं तुमन ला भुइयां नापत हवय ते मन ला देखावत हूँ। एक होती।